कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, गिरौदपुरी के मेला भरा गे संगवारी हो, 14 तारीख से। अब कौन कौन गिरौदपुरी मेला जात हो, तेन कमेंट में जरूर बताहू। हमारे यहाँ से मोर हस्बैंड जी ह गे हवे, आज गिस हे संगवारी हो। मेला आज 15 तारीख हरे, कल से भरा गे हवे, तो पति देव ह आज गिस हवे। अब अभी बजत हे 12:30, और 12:30 में हा ब्लॉगिंग स्टार्ट करत हूँ संगवारी हो। देखो इतना धूप है, बाप रे, देखो ये दे कहाँ से धूप हवे, घर से बाहर निकले नहीं भात हे। मोला भी बोलिस हे चल ऐसे करके, पर मैं हा नहीं गे हूँ संगवारी हो मेला। पति देव एके झन गे हवे, मतलब गाड़ी लगे हे त गे हवे, बहुत बहुत झन गे हवे, अकेला नहीं गे हवे, गाड़ी में गे हवे संगवारी हो। तो संगवारी हो, चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करो। आप मन बिल्कुल नहीं करत हो भाई, काबर? बिल्कुल सपोर्ट करो संगवारी हो। महू ला हर दिन बोलथों, पर भी से आप मन सपोर्ट नहीं करत हो संगवारी हो। अब अभी ना मोर बेटा ला जाहूँ स्कूल लाए बर, अउ मोर बेटी ह सो हवे, देखो, ये दे, परी ह सो हे, अउ बाबू ह गे हे स्कूल। स्कूल लाए जाहूँ संगवारी हो, लइका ला भी 12:30 बज गे, 1 बजे छुट्टी होथे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 3 बज गे दोपहर के, एकदम धूप हवे, अउ हनी स्कूल ला आ गे हे बड़ दिन के। अउ आज मैं लाइव वीडियो में जुड़े रहूँ संगवारी हो, अब हर दिन लाइव वीडियो में जुड़हूँ, लेकिन समय चेंज करहूँ, शाम को 6 बजे से 7 बजे तक जुड़हूँ संगवारी हो। जेन संगवारी मन ला मोर लाइव वीडियो में जुड़ना है, मन ह यूट्यूब चैनल में जुड़ जाहू संगवारी हो। यूट्यूब में चैनल ला सब्सक्राइब करो, तब मोर लाइव वीडियो ह आप मन ला दिखही। त जुड़हू संगवारी हो, अउ मोर लइका मन ला देखो, अभी खेलत हे, लिसा गर्मी लगत हे के कपड़ा हेरवा दे हे, देखो। अउ मैं हा अभी लइका मन ह बहुत टाइम के खाना खा हे, त ऐसे करके ये दे प्लेट में मिक्सचर अउ प्याज काट के रखे हूँ, तीनों झन खाबो ऐसे करके। लिसा, हनी अउ मैं। ये दे बेटा हो मिक्सचर रे। मम्मी दे ना मोला। ये दे, ये दे। बिछू मत आई, बिछू मत, बिछू मत बेटा। चलो, हनी चल उठ खाबे। बिछू मत, जा चम्मच ला ले। बिना चम्मच के नहीं खाते। ठीक है, मतलब बुला दी। का की? ले बेटा, ते भी, ते मैं अउ हनी खाबो बाबू। हनी मैं कमा लेती हूँ। हाँ। ये दे देखो, सोफा में रखे हैं, खाबो। अउ मोर परी देखो, उभरा है मोर परी है अभी, ये दे। मम्मी, चड्डी पहना ना। चड्डी पहने बाबू, ये दे चड्डी पहने है। बालो, बालो लगे हैं। अउ लिसु हनी खात लग गे हे, कहाँ हनी है। तो ये देखो, संगवारी हो, प्याज अउ मिर्चा मम्मी, खाबो करके। अभी का मन के झगड़ा शुरू। मम्मी, एकरो बर ला देन बेटा, जा ना रे। जा लाबे, एकरो बर बर्तन जा ले, जा। त संगवारी हो, अब मोर पूरा बुता काम हो गे, अउ मोर लइका मन अभिच्चे खेले बर बाहर पार गिस हे, त उही देखो संगवारी हो, लइका मन ह बाहर पार खेलत हे रे। त उही देखो, त चलो संगवारी हो, मैं थोड़ा घूमे जात हूँ, अभी बैठूँ भी रहन थोड़ा बहुत, ते बाटन। अउ लइका मन अभी देखो, मतलब अभिच्चे गिस हे बहू मन ह, अभी देखो मैं मुँह कान धो के एकदम मुँह कान धो हूँ, एकदम गर्मी हवे, त ये पानी पानी दिखत हवे। त संगवारी हो, हमन शाम के अभी टहले ल जात हन संगवारी हो, सड़क तरफ। ये दे देखो, हमर पारा के लइका मन के साथ जात हन। वनी मन वहाँ तक आगे हवे, अउ हमन ह गर्मी दिन हरे त हमन हर दिन अइसने आथन संगवारी हो टहले ला। अउ अतना दूरिया बस जाबो, तहन ओकर से आगे अउ नहीं जान। त बने रहो ब्लॉग वीडियो में। मम्मी, ओके तो ते नहीं दौड़ सकस बेटी, ते नहीं दौड़ सकस बेटी। नहीं दौड़। नहीं दौड़ सकस रे, गिर गुरा जाबे। ये दे बैठे हन, चलो संगवारी मन ला कुछ बोलू, बोलू। कविता का सोचत हे दीदी? गाड़ी घोड़ा चलत हे संगवारी हो, अउ हमन बैठे हन पुलिया कर, अतनी दूरिया बस आथन। अउ ओकर से आगे अउ नहीं गए हन एको दिन। एती मत झुको रे, गिर के, वो देख ना। कैमरा डहान हाथ। ते उतार दे, मैं तो एकदम बेकार दिखत हूँ। अउ अइसने घूमे ला आहन ये दे। अउ बैठे हन पुलिया जगह न, ये दे तरिया हवे, तरिया म आथन नहाए बर। अउ जुड़े रहू एकदम मस्त। बहुत लोग लइका मन सब आ हे, बहुत बदमाशी करत हे। डेली शाम के 5 बजे लाइव डेली आबो, त बात करहू संगवारी हो, सब अपन अपन राय दिहू। इंस्टाग्राम में, ठीक है। लायरा सीजी। आईडी लायरा 3352 हरे। हाँ, लायरा 3352 में जुड़े रहू संगवारी हो, अउ अपन अपन राय दुहू। अउ ज्यादा कुछ बोले नहीं आए संगवारी हो हमन ला, जतना आथे उतना ही बोलथन, ठीक है। अब ये दे, ये दे मोर बेटी है, ये दे, ये दे, ये दे। हाय कर दे लाडो बेटी। है। हाय। लाडो है। हाय। बोल दे बेटी। अब डांस कर दे। हाय की दे। शाम के नजारा देखो संगवारी हो, कितना अच्छा लगत हवे तेला। गर्मी दिन में एकदम अच्छा लगथे। अवे शायद लइका मन एकदम डर लगथे, नीचे में खाई हे दे गिर जाए के। अउ लिसा नाचत हे, एती नीचे में उतर बेटी, ओती गिर जाबे रे, गिर जाबे। देखो ये दे। ओती मत जा, गाड़ी आवत हे। हट लजावत रहे। हमर तरिया नहाए के, सिर्फ हमन बस नहाथन तरिया में, हमर पापा। अबे नीमगिरी पेड़ बहुत सारा हवे, एदे मस्त। एको दिन इही जगह आके रील वील बनाए लगी संगवारी हो, मस्त है नजारा है शाम के समय के। एदे ए हरे भाठा, एमे ना अब्बड़ गुमी भाजी रहिथे। जेल गुमी भाजी खाना रहिथे ना, ते मन आ जाए करो गुमी भाजी टोरे बर। त संगवारी हो, हमन घूम के आ गए संगवारी हो। अब खाना बनाए के टाइम हो गए, त खाना वाना बनाहूँ संगवारी हो। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला अलवा झलवा बना हूँ, मन नहीं लगत रहिस कल भी से। त आज के ब्लॉग बस यहीं तक, कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।